राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी सनाइयां नै, सारयां नै राम राम। के कमा रे हो? ठीक ठाक मौज जोग में सारे? तो वीडियो शुरू कर ल्यां। टेम हो रह्या 12:45 बजे का। नौमी सै आज, जोत ला के आवांगे गाम गुग्गा पीर पे। बस नहा के आई हूँ इब, और नहाण की इसी बणी, इसी कसूती बणी। आज तो खाण कुत्ते खीर, इसी कदे जापा में भी कोनी बणी थी। नहाण बड़गी और पाणी कोनी था ऊपर टंकी में। ताता पाणी घाल लिया। शुरू में तो बाथरूम धोण लाग्गी, वा टंकी टूटी कोनी चलाई। मैं कहा घणी वार लागेगी इसने चलांदी, वो टंकी में होती मैं तो भर लिया, मैं कहा इसका बाथरूम का सहारा ही है। भर की बाल्टी अर उस्से तै धो दी, धो के फिर अपणा ताता पाणी घालण लाग्गी, जब भी कोनी चलाई। मैं कहा के बेरा तड़क्यां का लावड़ा सै, कदे मैं कहा थोड़ा ताता हो, न्यू का न्यू तो सज जाएगी। नहाण बैठ ली नै, जब टूटी चलाई, टूटी में तो धांस नै टोपा नी पाणी का आया। फेर मैं कहा इब के करूं, किसे नै रुक्के भी नी मार सकदी, को बाहर आण नै जी करया नै ताता पाणी रे, मतलब मुँह नहाए ले हैं तकरीबन सब, फेर मैं थोड़ा घाट ताता तो नहाया करूं। बाळक बुळक होए जब वा नुहाण आंदी तो न्यू कहंदी के जमा सीळा पाणी तै नहावै बेबे तू तो। तो इसी माड़ी बणी, इब चला के आई सूं पाणी उसमें, अर काम कर ल्यां और डांगर डूंगरां नै बांध द्यूं, अर फेर जोत ला के आऊंगी। हाँ, मैं एकली बतलाई जाऊं। फोन में लागी रहूं मैं तो। हाँ? फोन में लागी रहूं सूं। ठीक सै, लागी रहो, लागी रहो। लागी रहो। हाँ, और के अपणो और किस तै बतलावां, कुण आवै आड़ै खेत में बेबे, और दादी देखण आई है, न्यू सोची, मन्नै न्यू सोची कुण आ रही सै, किस तै बतलावै है, तो मैं तो मखा एकली लागी रहा करूं, न्यू कह लागी रह। तो इब खीर नै संभाल ल्यां, खीर बणन लाग रही है, उसमें चीनी और गेर आऊं, अर फेर म्हैंस बांध के नै, अर फेर ठाऊंगी सुत्ते नै, अर फेर जोत ला के आवांगे। तो इब राम राम सारयां नै, अर के के कर ल्यां, अर के के कर लिया, देखदे जाइयो इब। तो इब चालां, ये चीनी का कोप भर लिया है, गेर आवां खीर में। यो चढ़ण लाग रहा है पाणी ऊपर बाथरूम आली इस टंकी में, फेर चढ़ाऊंगी उसमें। ये यो साफ कर दिया है, धो दिया है सारा। इन्होंने मशीन धर रखी है। फेर परली बार उसमें चढ़ाऊंगी टंकी में, और फेर उस तै पाछै होदी में भी घालूंगी। बणे ली तकरीबन या करा। ताती बड़ा सै। दूरे टेकणा पड़ेगा। देख ल्यूं ल्या, कई बार किधर रखी सै या। बणनी में खा, आराम आराम तै अपणा बणी जाएगी सही। लग जाएगा मेरे तो ख्याल में, देखी जाएगी। गेर दिया तो ले म्हैंस म्हैंस और पीऊंगी ना, बंधेंगी इतना या इसमें पंगळ लेगी। और फेर अपणा तार की इसनै फेर चालांगे। लकड़ जैस माड़ी इसी उगेकड़ी कर द्यूं। घाम सै जमा मंदा जे देखो, और बाळ भी चाल रहा है। अड़े खड़ी हो जा बाहरे, ये टंकी का बेरा पड़ जाएगा, नहीं फेर गदड़ गदड़ पड़ेगा। ये कचरी सुक्कन सै। म्हैंस नुहाण की जिम्मत थी, मखा नहाण तै पहले नुहा द्यूं, फेर मखा कदे ठंड लाग जा। ये सारी खड़ी सैं बाट देखण, तो ये भी ना बांधांगे। बड़ा कोनी। हाँ, ना, वो तो पाँ भारी है। हाँ, उस तरह भारी पाँ सै, न्यू एडी भारी सै उसकी। होगी। अब किया? दुकान ला दी जमा। ये तो देखो सैंडल बेबे, कौन सा कलर होया यो? पीच, पीच कलर बोलना है, मन्नै तो बेरा नहीं है। मैं तो बोल दूँ इसनै हल्का बदामी। हैं? हाँ। अरे, बस जमाए। बालकां तो परी जा, अपणा तो कोनी परी जा। ये तो पोती की सै सैंडल तो, और ये बहुराणी की जूते। इननै के कलर बोल रहा है निखिल? कोन बेरा, बुड्ढी बताओगी तो। यो और इन तो गड्ढा हो गया। आलू बुखारा नहीं बनता इसा। आलू बुखारा तो ज्यादा हो गया। और ये इसा हो सा। ये बेरा ने बादामी बादामी सा है। और ये कितने की? नहीं बेरा इनका, पर नहीं। आ रही है। अच्छा, ये 400 की, ये 1000 की। ये देखो बोली। बोली। और आज ये नहीं बोली, बताओ। कितने रुपये लाग रहे हैं, देख, न्यू दिखाऊं सूं। और सिंपल की सिंपल दिखे, फिर सिंपल सोबर का तो लाग गए है पैसा तो। बाजदी कोनी जमा भी न्यू पैर की चालां है ना जब। हाँ, खट खट कोनी बोलदी। और ना हील अर ना फ्लैट, दोनों। हाँ, जमाए बोझ कोनी। और सिंपल की सिंपल, सिंपल सोबर। इतनी चीज दिखा दी है, तीन जोड़ी। तीन जोड़ी। चप्पल जूते। और यू के धरया है? एल्बम, एल्बम धरी है तो। या तो चूड़िया की आवाज। वो तो एल्बम करी थी। चूड़िया की आवाज। बाय। फिर यो देखो, कड़ै पहुंच गई थी गाम में। सैं निरे हौसले करण आले गाम में भी। तो मखा आ तो रही सूं आज, गाम में जा रही थी। अर मखा करवा चालूं इस काम नै भी, करवा लिया करूं के बा के बा। कई दिन हो जाए जब बाण सी पड़ जा सै ना एक बार, तो फिर पाछै ग्रोथ होया पाछै मुंह आपै ही भुंडा भुंडा लागण लाग जा। फिर इब बणा है इतना ले करवा ल्यां, पाछै टाल हो जाएगी। अर हो रही थी वार उड़ै तै आओ की ना, बेबे अर कत आओ की के उड़ै तै चाली थी, वो तो चली गई जोत लाण। अर मैं फिर मखा तो चाल बेबे, मैं अपणा एक काम सै, मखा यो भी कर ल्यां तो गेले। फिर उन तै पाछै घरां आया, पाछै फिर प्रेस प्रेस करण लाग गई थी। और बोल्या ही कोन जांदा। कई दिन के पड़े थे ये कपड़े, पहले तो भीतर पड़े रहे भीतर, तो फिर ये संगवाया जब ये बाहर इस पर बेड पर ल्या धरे, प्रेस उस पर कर लिया करदी पहले तो, भीतरले बेड पर, उस पर बिछा दी गरम चादर जाड्यां आली, और वा तो ताते नै पकड़ दी, वार कोन लावै। मखा या मोटी सै, चाल आड़ै भी इसका सारा ही सै बिजली का खटका भी, लो भी मैं कर लिया मखा। तो बस साहिल के तो न्यू धर दिए थे, बिना प्रेस के थे। अर पांच चार जोड़ी कपड़े थे, ये इतने रह रहे थे। प्रेस के एक आधा ऊं बीच में तो चा गया था, वो काढ के प्रेस मार के पहर लिया था। पहरण में भी गिणे चुणे रहण लाग गए नहीं वो। वो काम हो रहा सै बोल्या, समंदर के कांठे बैठ के ते साए मारां, तो सूटां की तो अलमारी भरी धरी सै। अर आण बसर फिर पांच चार सूट पावैं, जिनमें कपड़ा था वो खोल लिया था, वो कर लिए थे, और फालतू डबल होगी तो इब उनमें कपड़ा कोनी रहा, एक आध में, एक आध में सै वो खोल लिया, उन तै काम चल रहा सै। और के करां पता। और पांच चार जोड़ी हो जा ना। कौन रुक्के मारै सै? बेरा ना। को दिन में वॉइस ओवर होंदा उनको, तड़के हो न को सांझ को हो न, चाहे कोई बाहर बोलो, चाहे कोई घर का बोलो, बीच में तो बुलाणा ही बुलाणा। यो काम भी पूरा छड़्या रह रड़ा खेत का मैं। गाम में तो न्यू भी मान लेवाण सक भी कोई आ जा, फिर वॉइस ओवर करूंगी, जिन तो पक्का कोई ना कोई बोलेगा, टाला कोनी हो। थोड़ा स्पीड तेज कर रखी थी पूरी, कई वार लाग गई थी प्रेस होंदी। तो यो कैमरा दाऊं सट कोनी हुंदा, एक बार मंदा, एक बार तेज, नी क्यूकर हो ही जा, क्यूकर चाल ही जा, बेरा नी यो। आला टहला जे करे यो फोकस कोनी बनांदा, के कोनी होंदा, जाण कोनी मन तो। इस कुर्ते की उधड़ रही थी गोज का टाका, जब मखा प्रेस करके तो धर दिया ये उल्टा ए, तो फिर जागी भूल, और फिर पड़ेंगी डांट सौ सौ मण की। याद कोनी रख, न्यू का न्यू ये के पहरूं इसने, पहरया पाछे याद आवे, फिर न्यू कोनी भी काढ दे। फिर काढ के भी कोनी दे, छोरां के जाणा सै। फिर न्यू कहा, हाँ, इब के काढूं था, पहर लिया तो फिर करिए, तो फिर यो धर दिया मन ठा के ना, एक न्यू सीधा सीधा ही टेक दिया, तह करके कोनी धरया, मैं कहा, इसके याद आ जाएगी फिर भाई प्रेस, प्रेस तो हो ली, टाका लाणा सै, वो लाया, फिर रंग बिरंगे ताके चढ़ रहे थे मशीन पर, सफेद कोनी चढ़ रहे थे, तो वो नीचे भी भरे, फिर ऊपर भी चढ़ा के ना, अर जब काम करया यो, जब टाका लग गया। अर इसका बड्डा कला बहुत, लेर जिब्बे आगै नै आ जा, लेर जिब्बे आगै नै आ जा सै। क्यूकर के हर घणा छोटे भी ठीक कोनी बैठदे, मोटापा के कारण, और बड्डे भी कोनी बैठदे, कि थोड़ा रसाई कोनी आ रही। तो मखा ल्या मार दियो बस मोटा मोटा ये करना, पहरण के नहीं मत सारे, फिर कोई तो सारे के, कोई तो के सारे आधी बायां के थे। ये तो मखा उठा के धरने पड़ेंगे। आधी बायां में थोड़ी सी ठंड सी लागण लागी, जर्सी स्वेटर भी आधी बाजू की हो जा, पूरियां की पहरया पाछे काम कोनी बणे, बेरा ना के उलगत सी आई जा, जमाए कोनी बण की दे। बाजू भीज ज्या, फिर वो सड़बड़ाटू कोनी सुहावे, तो आधी की रख्या करूँ बस। धरी तो बहुत घणी चीज सै, नरे स्याल, सटोल, अर आधी बाजू की कोटी, पूरी बाजू की कोटी, बहुत घणी धरी सै, बस राखूं सूं एक या लाल लाल सी पहरूं तो हाल फिलहाल या ही राखूं बस। और इब काढे नहीं है, काढ के कोई अलमारी में धरूंगी। तड़के बारी उठा इसे घणा सा बखत उठदे कोनी। आ फिर उठ के काम लाग्या पाछे भी माणस गर्मी लागण लाग ज्या, फिर जाडा भी कोनी लागे। फिर सब्जी आला सब्जी ले आया था, दिखाऊं तमने कितनी एक सज्जनू तो आड़े बांध देणा सै। या मखा इतनी सारी किस खुशी में ठा ल्याया। इब किसकी जिम्मणवार करेगा मखा, 500 रुपये की लेके आ गया। इतनी सब्जी बता के काम आधी खराब हो फिर उसमें तो। ले मखा एक बार दिखाई दूं, अर नहीं मंगावां तो फिर लेके कुण दे। साहिल खंदा था एक दिन लेण, वो जमा के महीना लेके आया, एक घिया ले आया, पत्ता गोभी ले आया, अर एक आधा उसका फूल और आलू बस थोड़े से, ये चीज लेके साहिल आ गया। फिर मखा प्याज तो पड़े सैं घरां, वो तो लेणे कोनी रोर, मखा किम्मे ले आइए, सारी चीज खत्म हो रही सैं घणे घणे दिन में। ल्या के न दे, ल्याओ जब इतनी ल्या दे, फिर वो कई दिन ताईं पड़ी रह। तो इसमें था बथुआ सारा, मन्ने सोची कोई पालक की, कोई उसकी मेथी की नी पाओगी, कोई मखा हरा धनिया भी पाओगा। हरा धनिया पाया ही कोनी। चलो ले मखा। तो मेथी की थी दो, वो न्यारी काढ दी थी। इन्ने मखा चूंड दूंगी पाछे बैठ के न, फिर बाहर घाम में ले जाके न, अर जब चूंड के धर दी थी फिर ये सैं सारी फिर बथुए की, तीन बथुए की, दो मेथी की, अर पालक की एक भी कोनी लेके आया। चलो मखा, पालक पुलक फिर देखे जाके ना हरा धनिया लेके आया। ये सारी काढ कूढ के न फिर पहले मैं करया फ्रीज साफ। कई दिन हो गए, ताक्षी करके गई थी, उसने ही करया था दिवाली पर, जब पाछा छेड़या ही कोनी था मन तो। अर ये के थी मेरे जी, पांच सात तो उसी वो जो मोटली हो सबने मुसलनी वो गिरवा रखी, और सारी वो ठीक थी, मुसलनी थी। मखा ले भाई ठा ल्याया आज फिर ये घास फूस। फिर देख्या तो ना मखा वो भी सैं, फिर इनका पड़ो गैल जरूर लाणा मखा, मिले कोई छोकण छाकण का काम आ ज्या। अर ये दो धड़ी आलू लियाया, जामेंगे भी ये धरे धरे कई दिन हो ज्या ना, जब चीज में तो फर्क तो हो जा, बासी होगी ना। अर कई चीज फिर ये इसी हो ज्या जो फ्रिज में धरण के ना होंदी, आलू, गाजर, मूली, ये सारी चीज बाहर ही धर रखी हैं। तो घर में तो फ्रिज में तो बस टमाटर धर दिए भाई, पालक धर दी, मेथी धर दी, ये चीज तो धरी जा सारी। और कोई नी धरी जा। ये खोल खोल के लफा, फिर जब काढूं थी सामान, ये मखा कायम है ज्या कोई कोई। चाहे जाइए। सोमनी लाई जब, मखा थैली भी ल्याणी पड़ेगी घणी। ये ताक्षी बोली, "मम्मी, आड़े इतनी धरी है देश की, अर वो ठा ल्याऊंगी मान देनी, ना ल्याइयो," बोले, "थैली तो बेशक।" सारा देख ले, वा प्रसाद प्रसूद भी बंधगी, एक आधी उन लुगाइयां ने मांगे, उन ताईं भी दे दी, और आधा थैला भी भरया धरया है। सारी इसी नेप की छोटी छोटी कुछ भी बोला सामान ल्यावां ना, और एक सामान न बोला न्यारी न्यारी थैली में घाल लेंगे। तो बोले, ये निरी हो रही थी उड़ै। ठीक करया। मखा बेटा, इसमें टमाटर तो परां धर रहा था, इसमें वा थी मटर थी, और ये मूली, बोले, मूली का गाजर का सलाद बना के खा लिया करे, ठीक रहो। बोले, अगले के याद कोनी रखे मैं भी। ये वो थी, आल थी, आलां तो फिर दादी छो में आई। बोले, क्यों ठा के ल्याया करे भाई खामखा की चीज? जब मैंने कहूँ थी का घणी धरी सै गंठे, वो जामण लाग रे, आल और ठा ल्याया। बोले, इनकी चटनी बन ज्या, वहाँ कोई आल की टमाटर की स्वाद लागे, ज्यां तै ल्याया। आल अपनी जगह है, और बोले, प्याज अपनी जगह है, और ये मेरे ख्याल में 2 किलो सारी गाजर होंगी, और दो घिया, और बताऊ मोकले, और खा के राजी नहीं हो बताऊ के साग ने, और फिर भी ठा ल्याया। घणे सारे सैं, ये देखिए, इतने सैं, ये इसे काम रखेगा, के करां बता। तो भी आ जाओ सारे जने, जब बना के खावांगे सारे ने, घर में तो इतने माणस सां उनमें।